तो बर्थडे में बहुत मजा आगे भाई, लेकिन यार। हाँ भाई, बिकट मजा आइस हे, लेकिन राज भाई बस के कमी हो गया यार। देख तो, फोन लगा के देख तो, का हाल चाल है? आँखी के काजर म वो चूरी। राज भाई। हाँ भाई। का करत हस यार? ये दे यार, बस घर में बैठे हैं तोर भाभी मन संग यार। ये कौन से वाले भाभी संग भाई? आँखी के काजर म वो। ये गेहूं ह सिरा गे हे, कब के मंगात हन आए ले, आन दे कोन बताहूं। अब काला लगाहूं? हाँ, एला लगाहूं। काजर म ना, मोरे बहरा बेचा गे। तेरी सीटी वाला घसत हे। तो शरम लगथे कि नहीं लगे? कब के खेरा लौरी मंगात हन आने, तेखर सेती चूना लगात हन मैं। मोरे बहरा बेचा गे रे, मोरे इसना। I am going to toilet. का होथे एकर मतलब? रुक जा भैया, पूछथंव। भैया सुन तो। हाँ, का होगे? भैया, ए I am going to toilet के का मतलब होथे? अतना नहीं जानत रे, मैं शौचालय जा रहा हूँ। अरे बता के जाना यार, जेला पूछो तेला शौचालय लग जाथे। ले पानी पिए बर। धर ले रे, ये मन कहीं जोरही। हाँ, कहीं जोरही बेचारी मन। ये मन हरे। ओ, हाँ। दूध दही? त? सास में का? दूध दही? तोर फूफू सास नागपुर में हे वो।